राम राम भाई सारया नै, और आज है सकरात, तो तम सबनै सकरात की राम राम। और या देखो छोटी सी पतंग और चरखी, या थी म्हारे लड्डू गोपाल के लिए। तो मैं या पतंग और चरखी लड्डू गोपाल के लिए धर दूँ। भाई सब पतंग उड़ान लग रहे हैं, तो म्हारा लड्डू गोपाल पतंग कोनी उड़ावैगा? फेर भाई मैं धर दी, उसके बाद मैं छत पे जाऊँ जल चढ़ान सूर्य देव के। फेर भाई मन्नै जल चढ़ाया और फेर मैं आ जाऊँ हूँ नीचे, और फेर मन्नै लड्डू गोपाल के लगाया भोग। और भाई फेर इसमें तुलसा कोनी डाली थी, तो बाद में मैं डाली तुलसा। तुलसा डाले बिना भोग कयां लाग सके? फेर भाई मेरी छोटी ननद आ जावै, पूरी तैयारी में आई थी, पतंग वतंग लेके, यो था इनका छोरा। और उरै बात करण लाग रही थी मेरी सासू तै। फेर के मन्नै दाल पीस ली थी पकौड़िया के लिए, और फेर इतने में मेरी बड़ी ननद भी आ जावै। या देखो टाबरां के लिए फुग्गे वुग्गे लेके आई थी, और एक फुग्गो तो खुद ही उड़ाई थी। फेर के मैं और रमाकांत दोनों जावां ऊपर, और भाई उरै देखो सारे पतंग उड़ान लाग रहे हैं। एक से बढ़ के एक पतंगबाज है म्हारे घर में, एक से बढ़ के एक धुरंधर है सारे पतंगबाजी में तो। और उरै पतंग उड़ान लग रहे थे, मेरी दोनों ननदां भी पतंग उड़ावै थी। फेर के छोरा नै दिया उसके दादे ती, और भाई पकौड़ी का घोल तैयार हो गया था। फेर मन्नै कढ़ाई में तेल चढ़ाया और फेर पकौड़ी बना के मैं ऊपर चखाण गई थी कि बता द्यो नमक मिर्च सब सही है कोनी। तो भाई कोई तंग डालै था पतंग में, कोई पतंग उड़ान लाग रहा था। और या छोरी देख अपनी बुआ के बाल कयां खींचण लाग रही है। और भाई मैं थोड़ी देर ऊपर ही खड़ी होगी, तो मेरा आदमी बोल्या, "उरै के खड़ी है, नीचे जाके पकौड़े उतार ले ना, गरम गरम पकौड़े लेके आ।" फेर मैं नीचे आजूं भाई मुँह लटका के, और फेर के नीचे दोबारा देखण आया कि तेरी खैर कोनी, पकौड़े नी बना ली, तो जल्दी जल्दी पकौड़े लेके आ। फेर भाई मन्नै बनाए पकौड़े और सबनै खुआ पिया के, के मैं भी बैठ गई पकौड़े लेके। भाई मैं क्यों पीछे न रहूँ थी, मैं भी खाण बैठ गई, छोरा नै भी खुआ दी। फेर भाई ये बेस निकाले मन्नै मेरी ननदां के लिए, दोनों के लिए। मैं उननै खूंटी चीर उड़ाऊँ थी भाई, बारा में मन्नै भी कोनी बेरो थो, मेरी ननदां नै भी कोनी बेरो थो। फेर भाई मैंने मेरी सासू तै पूछ्या कि भाई कइयां होया करै, तो मेरी सासू बोली, "लुगड़ी नै खूंटी पटक दे और फेर न्यू बोल कि बाईसा ओढ़ो खूंटी चीर, बताओ कहाँ है थाका बीर।" तो भाई वह बोली कि "बींदणी ओढ़्या खूंटी चीर, ए खड़्या म्हाका बीर।" तो भाई बडली नै उड़ा दी पहले तो, और फेर भाई बारी आई छोटनी ननद की, तो छोटनी ननद नै उड़ाई फेर खूंटी चीर। तो भाई यो तो मैं उरै राजस्थान में ही देखी हूँ, म्हारै तो इसो कदी हुयो कोनी, मैं कहीं कोनी देखी, मैं खुद पहली बार ही करी और पहली बार ही देखी हूँ। फेर भाई दोनों नै उड़ा दी, और ये लड्डू गोपाल के धोक खा खा जा, फेर मम्मी के धोक खाए। फेर भाई इननै दी पगां लागणी, तो इनके अच्छे से पैर दबाए। मखा पतंग उड़ा उड़ा के थारे पैर दुखण लाग गए होंगे, ले अच्छे तै दबा द्यूं, सिवात हो जाएगी थोड़ी पैरां में। तो भाई पैर दबाए दोनों के। फेर भाई म्हारो यो कार्यक्रम खत्म करके म्हे आ जावां फेर वापस छत पर ही। नै देख मेरी बुआ को छोरो यो अलग ही है, छत इतनी बड़ी छत कम पड़गी नै, अलग जाके पतंग उड़ान लाग रहा है दूसरी टंकी कने। और भाई मेरा आदमी पतंग उड़ावै था, फेर मैं बोली, "ले चरखी पकड़ लेऊँ मैं।" और वो मेरी बुआ का छोरा था, वो म्हारी पतंग काटण नै हो रहा था। फेर के देख के मैं तो काटूंगा, फेर के एक ही पतंग काट दिया कोई। और देख उरै चरखी समेटण लाग रहा, तो म्हारा टाबर डायलॉग बोल्या करै, "चरखी समेट, मंजा लपेट, बेड पे जाके लेट, या कुछ पतंग कट जाओ।" तो फेर भाई